मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुरभूप। लाल देह लाली लसे, अरु धर लाल लंगोर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसोर। तोरे कोरा के लइका ओ दाई, करत हँव तोला गोहारी वो। लाज बचा दे, बिगड़ी बना दे, मोर रायपुर के बंजारी वो। मोर भीम खोजे खल्लारी वो, तैं सबके महतारी वो। बोलो बजरंग बली महाराज की जय। ग्राम के समस्त देवी देवता की जय। ग्राम के शीतला मैया की जय। श्री रामचरित मानस की जय। महामाया मैया की जय। दंतेश्वरी दाई की जय। श्रद्धेय अपने अपने माता पिता की जय। गुरु गोविंद की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। रामचरित मानस की इस पावन धरती में बैठे शांति शक्ति स्वरूपा माता महतारी, बलदेवपुर के समस्त देवी देवता के चरण में सियान प्रमुख और बहुत ही प्यारा से भाव आयोजनकर्ता के आयोजक समिति के सब पदाधिकारी, गुत्तुर गुत्तुर भाषा अनेक प्रकार के शब्द से आप ला संबोधित करके एकत्रित करके रखने वाला उद्घोषक महोदय जी और प्यारे से हमर जाने माने हस्ती टीम संगम मानस परिवार के पूरा आयोजक जी, हमर बलदेवपुर मानस परिवार, साउंड सर्विस के प्यारा से ऑपरेटर, अवैया जवैया गवैया बजैया सबके सानिध्य में जुड़े हुए एक छोटे से मानस परिवार, पारसवाणी मानस परिवार, पुरानी बस्ती राजधानी रायपुर की ओर से कोटि कोटि नमन, सत सत वंदन करूं। रामचरित मानस में एक सोचा जाए तो बहुत जोरदार संजोग है मोर बलदेवपुर से। जब मैं एक बात मनन करथों, चिंतन करथों, तो बलदेवपुर अभी तक एक दिशा मार्गदर्शक है। जब मैं कभी अकेला कार्यक्रम दे के मोर हस्ती नहीं रहिस, जब मैं इकबाल भैया के साथ में रहेंव राम रहीम में, तो पहली बार मोला बलदेवपुर भेजिस ओहा, जे दिन वो नहीं आइस। पहली बार बलदेवपुर भेजिस और पहली बार मंच मोर बलदेवपुर के, जे मैं अकेला में कार्यक्रम दे रहेंव और आपके आशीर्वाद अउ मया दुलार से आज पारस रहेंव ते मणि बन गे हूँ और कोशिश करथों आपके अइसन मया दुलार मोला मिलत रहे। जाने बर कहीं नहीं जानों मैं, लेकिन एक व्याख्याकार के प्रधान में सम्मान भी मिलथे अउ कई झन नचकार के, कलाकार के हिसाब से सम्मान घलोक देथे। भाव बहुत सुंदर है। अउ आपके मंच में आए के गरिमा हर मानस परिवार ला रथे। बलदेवपुर आना मतलब बाकी गांव ह जुड़े रथे, बाद की बात है, लेकिन बलदेवपुर एक नाम से चलथे और वास्तव में ऊर्जावान है और आपके ग्राम आनंदित होथे। मैं एक बार चाहूँ जोरदार ताली बजा दो अइसन मानस मंच के लिए, जो हर छत्तीसगढ़ के मानस मंच आपके मंच में आए बर तैयार रथे। तो आइए, 1 घंटा 15 मिनट के समय मिले हे, अउ वो 1 घंटा 15 मिनट में जो भी चर्चा करबो, काबर जिहाँ चर्चा होथे, उहाँ खर्चा होथे, अउ खर्चा होथे, उहाँ चर्चा होथे। रामचरित मानस की चर्चा ला आप सबके बीच में परोसना चाहूँ, थोड़ा से भजन के अंतराल में चर्चा करे के प्रयास करहूँ कि अइसन का भाव रामायण में है का चीज। तो चल लेके चलन सुंदर भाव से, प्यार से गणेश वंदना के साथ में शुरुआत करहूँ, फिर पारसमणि मानस परिवार की यात्रा शुरू। शिव गौरा के लाडले गणेश जी, शिव गौरा के लाडले गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी। आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी। शिव गौरा के लाडले गणेश जी, शिव गौरा के लाडले गणेश जी, आओ अंगना पधारो श्री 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 गणेश जी। प्रथम ये तुमको जो भी ध्यावे, रिद्धि सिद्धि फल वो पावे। प्रथम ये तुमको जो भी ध्यावे, रिद्धि सिद्धि फल वो पावे। तुम काटो सकल कलेश जी, तुम काटो सकल कलेश जी। आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी। देवा देवा, देवा देवा, गौरी के लाला, देवा देवा, देवा देवा, देवा देवा, गौरी के लाला, देवा देवा। जय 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 गणराज तुम्हारी, कृपा कर दो जाओ बलिहारी। जय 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 गणराज तुम्हारी, कृपा कर दो जाओ बलिहारी। तुम रहना साथ हमेश जी, तुम रहना साथ हमेश जी। आओ अंगना पधारो श्री गणेश जी, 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 आओ अंगना पधारो श्री गणेश जी। श्री गणेश, श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी। रे नृप बालक काल बस बोलत तोहि संभार। धनु ही सम त्रिपुरारि धनु, विदित सकल संसार। बोलो बजरंग बली महाराज की जय। ग्राम के समस्त देवी देवता की जय। चलिए एक बार जोरदार ताली बजा दो माता, सबके सब ताली बजाओ। एक घांव बजाओ, एक घांव। बस, बस, अइसने बजात रहो कि बतात हंव। मान लो जाए मोर बात समझ में आ जाए, 1 घंटा 15 मिनट बइठे बर, 15 मिनट तो सिरा गे, 1 घंटा बांचिस। 1 घंटा 15 मिनट में मान लो जाए मोर बात समझ में आ गे, समझ आ गे, ताली बजा दे। त मोला लागही कि हव, मोर बात समझ में आत हे। अउ नइ समझ में आइस, तहू ल ताली बजा दो, कइसे करबे, अब समझ में आही त। अब मानस के चर्चा करे के प्रयास करबो। अब मोर का तो ओतका नहीं, अब सब झन बइठ के सुनत हो, व्याख्याकार, तबला वादक, गायक पुरुषोत्तम भर नइ दिखत, अब नइ रहा। अच्छा, अच्छा, ड्यूटी, ठीक, ठीक, मैसेज करे ड्यूटी। तो इहाँ तो बड़े-बड़े धुरंधर कलाकार अउ एमन पूरा छांट के बलाथे, कोन ला कइसे बोलना हे, का हे। इहाँ बड़े-बड़े कलाकार मन हे। अउ ये हमर भाव सौभाग्य कि हमर जइसे छोटे कलाकार के बइठ के मन सब सुनत हे। ये बड़ बड़कपन हे। अउ ये सम्मान देथे छोटे कलाकार मन ला अपन स्टेज में, ये बहुत सुंदर भाव हे। तो मानस के यात्रा करथन दे। आज के दौर रामायण सोचा जाए तो बड़ा विडंबना की तैयारी हे। अउ मंथन करबे, चिंतन करबे, रामायण सुनइया निपास। कोनो जगह गाड़ी खड़ा होथे, दौड़त आथे टूरा मन मस्त, यूट्यूब में देखेन भइया, कथा मत कबे, गाना गाबे, पोठ गाना गाबे, हमन नाचबो। एको गांव में तो हो जाथे, मोला उसने बोलइया कि पारस भइया ओतका दूर ले आते कन कथा कर, कोई गांव नहीं, तोर गांव हो चाहे मोर गांव, खाली नाचना। अगर नाचे ले भगवान मिलथिस दाई हो, तो हमर ले पहिली वो माधुरी दीक्षित अउ श्रीदेवी ल दर्शन देथिस। का वो मन अब्बड़ नाचिन। अउ नचइया हा भी ऊपर में उर्वशी, मेनका, रंभा, तिलोत्तमा मन डांसर हे। लेकिन नाचा कोन देवता देखथे? इंद्र देवता। अउ देखेस का सृष्टि में कोनो कोन्हा में इंद्र देवता के पूजा होथे? अउ कइसने टाइप के देवता हे, ते मन खुद समझदार हो, अभी 2 दिन के रामायण में सुंदर हो, बोलही ते मन। मैं देवता खराब भी नहीं कहूं, लेकिन नाचा कहाँ देखना हे, कति करा नाचना हे। अच्छा, पहिली मैं नी नचवात रहेंव, छट्ठी में जांव त एक कन सोहर गवा दों, अइसे लइका मन ला झुलवा दों, नी नचवात रहेंव, तहन मोला कोनो बलाय नहीं। बड़ा विडंबना हो, लोग लइका मन भूख मरे ल धर ली। यहाँ कइसे नहीं बलाय? गुरुजी पूछा, त काबर नहीं बलाय? अब छट्ठी वट्ठी मोला, त ते नचवाथस नहीं, नचवा। अब नचवाना शुरू कर, नचवाना शुरू करे। बिकट बुकिंग अब, भारी छट्ठी में बलाथे मोला। अउ लगइया तक कथे, फुल। एक ठन छट्ठी में गेन, भयंकर बड़ मंडप सजे रहा, बिकट बड़ छट्ठी, आधा भट्ठी, दुनों जुड़े रहा। उस टाइप के रहिस माहौल ह। अब एक ठन गाना गाए, एक झन मइलोगिन ल देवता चढ़ गे, वाहक करल गीत, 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 गीत नाचत आइस। नाचत नाचत स्टेज में चढ़ गे। या नाचिस, या नाचिस, ओ मइलोगिन एक लात कलश ल दिस, कलश फेंका गे। एक लात रामायण ल दिस, रामायण फेंका गे। मैं बुटुर बुटुर देखते छों, बने करिस ओ तीसरा लात मोला नी परिस, मंडप के खाल्हे म रथों महूं। लगाए रहितिस, हाथ जोड़ के खड़ा होके, "पारस भइया, क्षमा करबे पारस भइया, मोर मइलोगिन ल देवता चढ़थे पारस भइया।" कथे, "बढ़िया बात हे, देवता चढ़थे गा, लेकिन तोर देवता ल होश नइ हे, भगवान के कलश जला तो लात में मारत हे। अउ दूसरी बात, तोर देवता ल यहू पता नइ हे कति गाना म चढ़ना चाहिए।" कोनो जगह सेवा गीत लगाबे, देवता चढ़त देखे हों, पहिली बार ए तोर देवता ह कि मैं डिस्को गाना गात हों, चढ़ जात हे। अउ ये का देवता हे, डिस्को म चढ़ जात हे? विडंबना होथे कि नहीं? अब ये कउ चीज बतात हों, अभी के दौर में पहिली के देवता चढ़ जाए अउ उतर जाए। का हमर गुरुजी मन चढ़े के गीत सुना सिखाए हे अउ उतारे के घलो। अगर किसी को देवता चढ़ाना तो ओकर गीत आवे, वो गा दे, वो चढ़ही, अउ उतारे के घलो खावे। अब के देवता मन चढ़थे अउ उतरे नहीं। अउ देवता ह फरमाइश करथे, "झुपर झुपर लगा दुकालू के, आमा पान के पतरी लगा।" वो देवता जाना दुकालू धुन, आमा पान के धुन, करेला पान के तले। त विडंबना ये हे, आज के दौर, आज के अगर जनरेशन ला देखबे तो रामायण मजाक होगे, मनोरंजन हो, भागवत, गीता, शिव पुराण सब में देखबे तो खाली गुदुर, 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 गुदुर नचवाई, ओकर ले दूसरा कुछ नहीं। मैं नचाना गलत नहीं कहत हों, लेकिन कहाँ जात हे एकर स्थिति, तेला अंतिम में सोचहू तुमन। आज ते विचार करके देख, रामायण होय के बाद, 3 दिन के रामायण होय के बाद कहीं परिवर्तन होत हे? पहिली आन तब बलदेवपुर गरजत रहय। हाँ, हिम्मत लागे वो स्टेज में खुसरे बर, क्या पब्लिक का आए हे। भले आज पहली दिन हे, मत नाराज हो, लेकिन बतात हों, तुंहरेच गांव के नहीं, हमरो गांव मन वो कमजोरी ल बतात हों। जुनून रहय, का रहय, रामायण के प्रति एक जज्बा रहय। आज ते जाके देख, 3 दिन के रामायण होथे, चौथा दिन में बइठका होही, बिकट झगरा, हिसाब फरक परिस त। रामायण में पेट्रोल देत हो, अपन नेवते जात हो, तेमे पेट्रोल डलवात हो, वो कई ठन झगरा। पतरी दिस, प्याज नइ दिस, गोंदली दिस, तेकर कई ठन झगरा। 9 दिन के भागवत होही, गदर, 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 गदर नाचही। 11वां दिन में पता चलथे, वहां दू जोड़ी फरहार हो गे। त ते रामायण सुने गे हस, अच्छा, एकर से परिवर्तन हो सकथे? कथाच कहे ल कहीं नहीं हो, व्याख्याकार मन भारी कहि डारिन। अब ओतका कथा कहे के बाद एको ठन परिवर्तन होइस? नहीं होइस। कारण का हे? कोई ढूंढे के प्रयास करेन? रावण ल गारी देथन, सुर्पनखा ल गारी देथन, मंथरा ल गारी देथन, हाँ, कैकेयी ल गारी देथन, एको घांव देखे ते कतका बड़ रावण अस? अपन आप ल कोई गारी नहीं देखेन, ओकर सेती सबके कमजोरी ल ढूंढना चाहत हे आज के युग ह, अउ अपन स्वयं के कमजोरी नहीं ढूंढे। अउ जिस दिन स्वयं के कमजोरी अउ स्वयं के खामियां निकालना शुरू हो जाए, तो ऑटोमेटिक रामायण समझ में तोला आ जाए, कहे के जरूरत नहीं पड़े। काबर? भगवान राम नर लीला करे हे, प्रभु लीला नहीं करे, नर लीला। अउ ओकर मान सम्मान काम ल देख के ते ओला प्रभु बनाए हस। भगवान नहीं किहिस मोला प्रभु में सम्मान करो कहिके। ते केहेस करुणा निधान, त तहूं उसने कर्म कर, तहूं ल कही कोनो करुणा निधान। हाँ, काकरो गरीबी के, ओकर बेटी के बिहाव करबे, तोला कही भगवान बरोबर खड़ा होगे, भगवान के उपाधि दिही। कोनो मरत हे एक्सीडेंट में, तेला बचाबे, तोला भगवान बरोबर खड़ा होगे के तोर सम्मान करही, इही मोर सहारा हे भैया, डुबती नैया ल पार करही। कोई बोलही, ते कर्म करबे तब तो नाम होही, अउ बिना कर्म करे आगू में लिखवा देबे आकाशवाणी दूरदर्शन कलाकार के। सोच ना भाई, ओला पूछबे तो लिखे हे तेला, कब के रहे ते दूरदर्शन में, का डिग्री तोर, ए ग्रेड धुन बी ग्रेड, लिखे चले नहीं होय आगू। हमन गे हन, राखे हन डिग्री, लेकिन हम नहीं लिखन। काबर नहीं लिखन? काबर? वो समय आने के बाद खुद ओकर सम्मान हो। परिवर्तन काला कथे? अभी ते बतात हों, मैं काकरो प्रचार नहीं करत हों, मानस में तो हूँ, मानस के प्रसंग के चर्चा हे मोर। अभी हमर रायपुर में ये आ रहिस हे प्रदीप मिश्रा, प्रदीप मिश्रा 5 दिन तक रहिस हे। तो कई ठन गांव अभी मैं रामायण पढ़े गेंव, कई झन के कहना हे पाखंडी हे, ढोंगी हे, पैसा लेके चला गया। क्यों लेके नहीं जाएगा भैया? 11 लाख आदमी सकले रहिस हे, 11 लाख में 10-10 रुपया चढ़ाही तो जोड़ के देखबे कतका पैसा होथे। 11 लाख आदमी जोड़बे, 11 गुणे 10 करके देखबे कतका पैसा होथे। पैसा को आप देख रहे हो, लेकिन परिवर्तन देखो। आज स्कूल के लइका तक एक लोटा पानी ल धर के शिव मंदिर में जाथे अउ पानी ल चढ़ाथे अउ बेल पान चढ़ा के भगवान ल मांगथे, एला कथे परिवर्तन। ओकर एक दिन के शिव पुराण। आज माता महतारी मन अपन घर के समस्या ल काकरो करा चारी नइ करके भगवान के कान में सुना के आथे। प्रदोष अउ पशुपतिनाथ के उपास रथे, एला कथे परिवर्तन। तोर अतका साल के रामायण में एको झन ढोलक वाला सीखिस, व्याख्याकार सीखिस? व्याख्याकार खोजत हे। पुरुषोत्तम के बाद अधूरा हो गे हे। का सेती? हाँ, ढूंढना कोशिश करो। मैं एकर उपाधि नहीं देत हों कि यहाँ नहीं, कई हे कलाकार, लेकिन कोई मोला टीका कहवा दे कि का सेती नहीं आत हे। तो मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास बड़ा सुंदर भाव से लिखिस, वाल्मीकि जी रामायण लिखिस अउ श्री गोस्वामी तुलसीदास श्री रामचरित मानस लिखिस। तो रामायण के मतलब का हे? कोशिश करो। रामायण का मतलब है मंदिर और श्री रामचरित मानस का मतलब है गंगा। मंदिर को एक जगह स्थापित किया जाता है और गंगा घर घर में स्थापित किया जाता है, इसलिए इसको श्री रामचरित मानस को गंगा कहा गया। मंदिर में जाए बर नहाए लागथे एक बार, लेकिन गंगा में जाए बर बिना नहाए जाबे अउ नहा के आबे, एला कथे गंगा। हाँ, अउ जे घाव नहाबे गंगा में, ते घाव नवा होबे। एक घाव नहाबे, वो पानी वाहक कर चल दे, फेर दूसरा नहाबे, वो पानी वाहक कर चल दे। पांच घाव नहाबे, पांच घाव नवा होबे, 21 घाव नहाबे, त 21 घाव नवा होबे। ओला कथे श्री रामचरित मानस के गंगा। अब ये देख, देख, हर साल रामायण होथे, अतकीच कथा एकल उपराहा नहीं। राम रावण के लड़ाई, हाँ, सीता के हरण, अपन अपन हिसाब से बोलथे, जैसे जैसे करत इसने बोलत हे, लेकिन ओकर ऊपर रावण के 12 ठन मुड़ी हो गे। नहीं होइस, ओतकीच हे, 10 ठन, ओतकीच लड़ाई, ओला कथे गंगा। मंदिर में कचरा नहीं फेंके जाए और गंगा में देख, नाप के देखबे, सब कचरा इहें पाबे, कुरकुरे, झिल्ली, खजाना, गुटखा सब छोड़ के चल दे। और यहाँ से जाने वाला कैसे जाथे जानथस? एती खड़ा होही, खड़ा होही, एला झर्राही, एती ल झर्राही, पीछू ल झर्राही, दुनों झर्रा घुसुर घुसुर घर जाही। जानो मानो भारी मोट गलती कर डारे हे। अउ वही करा एक झन पी पा के फटफटी में गिरे हे, फुतका उतका, ओला चांगी चांगा धरे हे, ओकर फुतका ल घर में झर्राथे। जानो मानो काम के फुतका हे। जे फुतका काम के तेला उच जगह झर्राथे मनुष्य ह, अउ जे फुतका काम के नइ हे तेला घर में झर्राथे। जबकि वो कलयुग फुतका हे, वो फुतका के जाए के बाद तोर घर में झगड़ा होही, लोग लइकन मारपीट होही, शराबी, कलयुग आ जाथे। लेकिन ये फुतका काम के, वो फुतका ल घर ले जाना पसंद नइ करे। अतकी मानस के चर्चा हे। अउ जो मोला प्रसंग मिले हे बाल कांड, अउ बाल कांड में धनुष ला टोर डारे हे, अउ धनुष ला टोरिस तहने एक झन आए हे, कोन ह? परशुराम। अउ राम ह टोरिस अउ परशुराम आके चिल्लात हे। अभी करा का चर्चा हे, अउ परशुराम कोन हे तेला सब जानथो, अतका क्रोधित हे, इतना व्यंग से चर्चा होथे एकर कि इतना घुसेला हे कि यहाँ तक गुस्सा में अपन माँ तक के गर्दन काट देने वाला ये परशुराम हरे। अउ अइसन सुंदर भाव से रामचरित मानस के चर्चा ला आप सबके बीच में राखे के प्रयास करबो कि धनुष टूटे के बाद परशुराम जी कहाँ हे। तो आइए, जहाँ शिव है वहाँ शक्ति है, और शिव और शक्ति का सुंदर भाव से मानस के आदर, काबर भगवान के जोड़, भगवान के तोड़, ये जो सांस वहीं से जुड़े हे। तो अइसन सुंदर भाव से आइए, प्यारे से भजन आप सबके बीच में राखे के प्रयास करन शिव जी के, और भजन के साथ में शुरुआत करन। डोरी सांस के बंधे बम भोला ले, डोरी सांस के बंधे बम भोला ले। जीव शिव है, शिव जीव है, जीव शिव है, शिव जीव है, ककरो तन के चोला ले, जाना तोला मोला हे। डोरी सांस के बंधे बम भोला ले, डोरी सांस के बंधे बम भोला ले। जीव शिव है, शिव जीव है, जीव शिव है, शिव जीव है, पाँच रतन के चोला ले, जाना तोला मोला हे। डोरी सांस के बंधे बम भोला ले। बिन तोर इच्छा सरी जगत में नहीं हाले नारा पाना। मंद मंद पुरवाही डोल, जीव जति पाए दाना। कण कण मा नस नस मा भोला, तोर परछो ह समाए हे। तोर किरपा ले धरा धाम मा जीव आए अउ जाए हे। आदि अंत के नइये चिन्हारी, सकल जगत बर तोर दुआरी। आदि अंत के नइये चिन्हारी, सकल जगत बर तोर दुआरी। शिव लगन के डोला हे, जाना तोला मोला हे। डोरी सांस के बंधे बम भोला ले, डोरी सांस के बंधे बम भोला ले। कभू एक क्षण मा, कभू जुग जुग मा नइ मानस। नइये कोनो के मन भाव, जेन ल तैं हा नइ जानस। शिव जीव है, पाँच रतन के चोला ले, जाना तोला मोला हे। डोरी सांस के बंधे बम भोला ले, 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 डोरी सांस के बंधे बम भोला ले। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम, हर हर महादेव। तो शिव जी के धनुष जब टूटिस, तो टूटते ही सुनिस कोन? परशुराम। देखो, पिनाक जब टूटिस, तो पिनाक के टूटते ही आवाज काकर कर गिस? परशुराम कर। कथा प्रसंग सटीक रूप में लेना चाहूं। अउ कति धनुष हरे? अहंकार के धनुष। और अहंकार को तोड़ने के लिए कौन ला जाना चाहिए? लोहा ल काटे बर लोहा तो कटथे का, लेकिन अहंकार को तोड़ने के लिए विनम्रता की जरूरत पड़थे। तो यहाँ तोड़ने वाला कोन हे? राम जी। और राम जी कोन हे? जगत के पालनहार। और शिव जी के जो धनुष काकर कर हे? जनक घर में। तो जनक जब ये स्वयंवर रचिस तो काकर सेती रचिस? ये अतकी चिंता नहीं दाई। उसने कोनो नहीं रचे, लेकिन एक विचार जनक जी के, जनक कोन हे? जन के हित करने वाला। एक दिन जब लीपत बहारत रिहिस, कथे कथा प्रसंग यहू दिशा में हे, यहू दिशा में, लेकिन शॉर्टकट बता तुमन ला। एक दिन लीपत बहारत अइसने साफ सफाई करत करत जे धनुष ला कोनो नहीं उठा सकिस। यहाँ त्रिकालदर्शी के चर्चा हो, बाणासुर जैसे रावण कैलाश पर्वत उठाए, एकरो भी चर्चा हो। ये धनुष ला कोनो नहीं उठा सकिस, तेला सीता कामन रूप से अइसे टार दिस कथे, एला देख डरिस ओकर पिताजी। कोन हा? जनक जी। मतलब ये धनुष ला कोई नहीं उठा सके, तेला मोर बेटी साधारण भाव से अइसे टार के रख दिस। वो दिन से वो प्रतिज्ञा कर दिस, अब मैं इस धनुष को तोड़ने वाले से शादी करा। अब देखो चिंतन कहाँ गे। तेकर नाम से पूरा विश्व में, वहां जब जनकपुर में जब बंदी जब एलाव करथे, चिल्लाथे, तो सब जगह एक बात खड़ा करिस कि जे धनुष ला तोड़ दिही, वो हमर जनक नंदनी सीता माता सन में बिहाव करे। ठीक है, सबके लालसा रिहिस कि हम सीता सन बिहाव करन। अउ सीता ल नहीं जानत हे कोन हे। अच्छा, एक चीज अउ बतात माता, सीता ह धरती दाई के बेटी हे। अउ धरती के बेटा कोन हे? घास। अउ आज अगर सबसे ज्यादा कष्ट पाने वाला हे, कोन पात हे? धरती दाई, अउ गौ माता, अउ गंगा मैया, अउ कोन? सीता मैया। कष्ट पाने वाले। आज अगर हमन मनुष्य में थोकन हमन चिंता करन ओकर बेटी अउ बेटा के, तो आज हमन ओकर बेटी अउ बेटा ल ज्यादा मारथन। घास ला निंदानाशक छींच दे के मारथन, जबकि धरती ल मजबूत राखे बर का चाहिए? पेड़ पौधा जगाना चाहिए मजबूत। दूसरी बात, घास, अभी हमर सियान मन सियान रहे, त मन का राखे, मेड़ में घास जगाए, ताकि वो घास मजबूत करके वो मेड़ ला राखे रहे, जमीन ला मजबूत करके, हाँ, जोड़ के राखे रहे। त काकरो बेटी बेटा संग उसने अत्याचारी करबे, त तोर बेटी बेटा काय बने रही? अतकी चिंतन हे, रामायण च मत सुने करो, कभू कभू गहरा बात में जाके अइसने आध्यात्मिक घलुक बात सुने करो। तोर बेटी बेटा ला, तोर चारा ला, तोर भोजन ला कोनो आगी लगाही, तब ते कइसे करबे? आज अगर दौर में देखा जाए तो मानस के ओतकी चिंतन हे। आज गौ माता, गंगा मैया, ये तीनों के चिंतन कर। अब यहाँ पर परशुराम आइस, टूटे के बाद कोन टोरिस? भगवान राम। तो सब झन पहली डायरेक्ट टोरे के बेर का करे? अहंकार के साथ, घमंड के साथ जाए। हाँ, सब झन टोरे बर जाए, लेकिन कोई काकरो से नहीं टूटे। लेकिन भगवान जब टोरे, आदेश मिलिस, काकर आदेश मिलिस? गुरु के। अब बिना गुरु के आदेश बिना नहीं टोरे जाए, तो गुरु के आदेश ले, तो गुरु के आदेश ले, तो का करिस? सबसे पहले गुरु जी के प्रणाम करिस। देखो, राम जी का करिस? सबसे पहले गुरु जी के प्रणाम करिस। ओकर बाद तीन भांवर किंजर के काकर प्रणाम करिस? धनुष के प्रणाम करिस। ओकर बाद चारों दिशा प्रणाम करिस, तब धनुष ल तोड़े। अउ धनुष ल तोड़े के बेर एक पांव रखिस, एक पांव नीचे में, अउ चढ़ाइस, तोड़िस नहीं, चढ़ा के खींचिस। त मध्य जगह दबाव करके खींचे जाथे किसी व्यक्ति के। अगर किसी का अहंकार टोरना है तो किस टाइप का टोरे जाथे? शिव जी के धनुष तोड़ के देखो, पिनाक हे वो, छोटे छोटे नहीं, वज्र है वो, टूटने का नहीं है, शिव का धनुष है। अब रामचरित मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास मध्य जगह टोरे के कारण का, राम, परशुराम, बलराम, ये तीनों के चर्चा होय, है ना? तो यहाँ पर मध्य जगह तोड़िस और मध्य जगह तोड़ते ही परशुराम आइस, है ना? अब बल कहाँ लगाय रहिस भगवान ह? पाँव दबा के बल। अउ राम कहाँ हे? स्वयं खड़े रहिस, बल लगा के पिनाक लगाइस, खींचिस, टूट गे। टूटे के बाद धनुष ला अइसे तोड़िस, घमंड टूटे के बाद आगे, अब कंट्रोल होय के बाद में रख दिस, ठीक है। परशुराम यहाँ आके डायरेक्ट का बोलिस आते साथ, का होथे? जान के जब तैं आए हस, कहीं सुनिस त आए हस, त आके किहिस, कहो रे जनक, कइसे सकलाय? काबर तैं इकट्ठा करे हस? जनक ला कहा, नइ जानत हों। त इसने घेखराहा मुँह मन इसनेच पूछथे। हाँ, वो घेखराहा च रहिस, अगर छत्तीसगढ़ी भाषा में बोलन त घेखराहा, अउ सुखड़ा रहिस, मोटाय नइ रहिस। त जेकर हिरदय में भारी गुस्सा क्रोध रहिथे, ते मन नी मोटाय। तकतिक तकतिक पछीना छूटथे ते मन, ओकर दारी उसनेच करे। तकतिक तकतिक कोनो जगह लड़े ल चल दे, तकतिक तकतिक कहीं नहीं सोचे। त ये बोल पूछ दिस एक झन हंसी हंसी, ये धनुष ला काबर धरे हस, अउ फरसा ल काबर धरे हस? जब तोर एक ठन से काम बनथे तो फरसा ल धर, नहीं धनुष ला धर। परशुराम ला पूछिस, त वो परशुराम कइसे बताइस? जितना मोर फरसा म अमराथे, ततका ला फरसा म मारथों। अमरउल अतका ला फरसा म मारथों, जे नी अमराथे तेला धनुष में मारथों। देखो ओकर अक्कल। त लक्ष्मण एकरेच के हंसी ठिठोली कर पारिस हो। तो किहिस, दुनों ल धरे का जरूरत हे तोला? त ओतकीच बेर किहिस, अरे नृप बालक काल बस बोलत तोहि संभार। काकर संग कइसे बात करे, तोर तजुर्बा नइ हे रे। अइसे तो कथे का सियान। कइसने मुनि हो, मोर वेशभूषा ल देख, काकर संग गोठियात हस, कइसे गोठियात, तोला संभाल। बोल, अतका बड़ महफिल में मैं खड़े हूँ, तो रे नृप बाल, यहाँ रे शब्द का है। अउ रे कई झन ल कबे, त कई ठन प्यार भाषा होथे, कई झन ह गुस्सा हो जाथे, रे मत कहे करो। रे के मतलब कई झन के प्यार भाषा बोलेच के आदत रहिथे, अरे, एती लान, रे। लेकिन ये रे कोन सा र हे? अब एक ठन चर्चा एकर अउ राखथन, ठीक है? धनु सम त्रिपुरारी धनु विदित सकल संसार। परशुराम के कहना है, संसार जानथे मोला, ते कइसे नइ जानस? अउ काबर घमंड नइ करिस लक्ष्मण ह दई। हाँ, कहींच नइ करिस, चुपचाप रहिस। त जाने के लइक ल जानबे, ते कति करा क्रोध होथस, कति करा। अब मान लो जाए ते देखबे, कोनो कोनो स्थान अइसे रथे, कोई कोई ल देखे हो भाई, मैं ओकर अपमान नइ करत हूँ। जइसे उपराहा तीन ठन मंडली ले हस, महिला अउ तीन पुरुष, अउ प्रतियोगिता राखे हस। 60 ठन मंडली ले हस, महिला में 1500, दूसरा में 2000, 1000, 500 अइसे राखे हस। अब तीने ठन मंडली में तही कोनो पहला दूसरा। तीने ठन ले, तीने ठन में तही का, उहाँ दूसरा मंडली नइ हे। 1000 मंडली के बीच में तोर तो प्रतियोगिता नइ होत। अब अइसे अइसे स्थान में परशुराम ह लड़ाई झगड़ा कर रहा है, जेला कोनो देखेच नइ हे। अपन लक्ष्मण के कहना हे, मैं जानते नइ हों तोर कति करा गुणवंता का का करे हते भाई, कतका बेर मार डारे, कतका बेर चिल्ला डारे, अब तकतिक तकतिक ते अपन नाम के पोस्टर टांगत हे। मैं तोला देखेच नइ हों कति करा युद्ध में ते लड़े हते। अतकीच बात बोलिस, तब किहिस रे नृप बालक। तो देखिए, कभी-कभी महानता हमन कम कार के बड़े रूप दिखाना पसंद करथन। परशुराम के स्वभाव वो रहिस, कम काम, बड़े पोस्टर। अभी भी देखबे ना, 2000 चढ़ाई अउ 151 रुपये दे रही रामायण में, अउ संचालक ला 15 घाव कोचका खी, मोर नाम ला लेके। दान भी करही त दान भी कइसे करही? अब मान लो जाए, भांटा पताल लगाए हस, अभी पताल के रेट ह नइ हे। तब तुंहर गांव 2 दिन के रामायण होथे, आही सरपंच भैया, मोर नाम से 20 करेट टमाटर फ्री। त तोर बारी म सरत हे, तेला हमर भोजनालय म लाना। मोर नाम से 20 बोरा भांटा फ्री, वह दान करिया। उला 70-80 रहिते समय म चढ़ाथे। त वो समय मुश्किल से 2 करेट ला देबे, ये समय म 20 ला देबे। ये अतकीच भर के सोच हे दान दक्षिणा के। और कहीं भी ये चर्चा भी आहे इसमें, ये चर्चा के अनुसार में बोलत। एक झन दान करे, वो डोकरी उहाँ ले रेंगत रेंगत, बजार के टीप ले रेंगत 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 आतिस, अउ आखिरी में 2 दर्जन केरा 5 रुपया के सिलठी सिलठी ल भगवान में लेके चढ़ाय। अब भगवान ल कहिस, "भगवान, मोर बहू के एको झन लोग लइका नइ, एक कन देख देते, ध्यान देते प्रभु।" भगवान जइसे बर तइसने यो मस्तु। मत सोच रहा उसने, तुमन जिसने मांगो तिसने यो मस्तु। हाँ, भगवान उसने। सोनार ह घलो कइसे अगरबत्ती जलाथे। हाँ, सोनार घलो अगरबत्ती जलाथे। मोर का 2-4 लाख के मस्त ग्राहक यो मस्तु। ओती चोर ह तक अगरबत्ती जलाथे, एको ठन मस्त मोला तिजोरी मिलथे, सियो मस्तु। वो चैली बेचइया, हमर रायपुर में चैली बेचत बांस पारन ते ह, वहू भी ना अगरबत्ती जलाथे। दू चार झन ला जार में सिराथे ते मोर चैली ह बेचाथे। वहू ल कथे यो मस्तु, मत सोच रहा। अब वो केरा ल जइसे चढ़ाय अउ मांगिस भगवान के, सियो मस्तु। साल भर के बाद ओकर घर में लइका आइस। ओ फटाका फूटिस, लइका ल बड़े फटाका, ढांय ढांय, ओ बिकट फटाका। ओ लइका होई, ओकर घर जन्म ले रहा ते लइका के मुंह ह अतकीच बर बेंदरा बरोबर। अउ एक मुठा मुसवा कस रहे, ना झुला सके, ना खेला सके। गांव भर गौंटनिन गा लइका हे, देखे में लाज लागथे दई, पाय खेलाय में लाज लागथे दई, अतका झुला, वो तो नानकुन रहे। भगवान करा तकती तकती गौंटनिन चल दिस। मंदिर में जाके, "हे भगवान, मोर का गलती रहिस? दूधी दर्जन में केरा ला चढ़ात रहेंव तोला। मैं का गलती करे? मोर घर लइका दे, फदीता हो गे, मैं निंदा हो जात।" भगवान किहिस, चुप, गौंटनिन रहा। पहिली ते तोर केरा के साइज ला देख। पहिली तोर केरा के साइज ला देख, जिसने ते केरा दे हस, उसने मैं तोर घर पेड़ा भेजे। कोई गलत तो नहीं करे। उही ला मोर खाय बर नहीं, तिही खाथे, लेकिन 50 रुपया के तीन ठन लानथे, मोर खाय के लइका थे, तहूँ खाथे तिही। पहिली ते दे। अब ते जिसने दे हस, तिसने होही। अब ओकर ते कबे भगवान गलत बात हे, त गलत बात तो होना चाहिए। ते जिसने स्वीकार कर। एकरा ते सोचत हो रामायण में ना, रेंगत हे ते कहत, मैं सुनत हों गा, रेंगत रह, भगवान कथे अगले जनम तोर कोलिहा बना दूं, रेंगते रह। सुते सुते कथे, एको झन जाग कबे, सुते सुते सुनत, ओके, सुते सुते सुनत हे, सुते रह भैया, पौर ए दारी फेर जनम लेबे, अजगर लहुटे रह, 12 महीना सुते रह। वो नहीं कहा कि मोर करा, लेकिन आप परिश्रम करत रहू, तेकर प्रतिफल। अब अतका दिन तक परशुराम ला नइ मिलिस, आज मिलिस भगवान राम। अब अहंकार ल टोरे बर यहाँ पहुंचिस, अउ जब बात दोनों में चलिस, तेजस्वी बात चलिस, क्रोध चलिस, एक दूसरे व्यंग चलिस, कि लखन कहा हँसी हमरे जाना, लखन जी हे तौन बड़ा सुंदर भाव से चर्चा होय। लखन हँसी उड़ा दिस परशुराम के, अउ परशुराम के जब हँसी उड़ाइस, भगवान राम वहां खड़ा होके देखत रहिस मानस के राजा, लेकिन खड़ा होके देखते ही भगवान नहीं रोकत हे। काबर? दो व्यंग के जगह में विनम्रता वहां काम नहीं आत रहिस, अउ विनम्रता के काम आय के समय रहिस। दोनों के चर्चा होत हे अउ किहिस, "अरे बालक, तोला होश नहीं हे, तमीज नहीं हे, तजुर्बा नहीं हे बात करे के।" तब बाबा गोस्वामी तुलसीदास के चर्चा में कथे, लक्ष्मण कथे, "छुअत टूटहि रघुपति न दोषु, मुनि बिनु काज करहि कत रोसु।" भगवान राम भी वहां चर्चा करथे, छूते ही धनुष टूट गे, प्रभु मोर ऐसे कोई दोष नहीं हे, मोला लगिस साधारण रूप से मैं चढ़ा लूं, लेकिन ये मैं नहीं जानत रहेंव इसने टूट जाही कहिके। अउ लक्ष्मण के कहना हे, हमन तो लइकाई में कई ठन धनुष ला तोड़े हन, लेकिन अतका गुस्सा काकरो बर नहीं होइस, अउ धनुष तो धनुष होता है, इसमें क्या चीज है ऐसा? परशुराम के कहना हे, धनुष धनुष नहीं होय रे, ते ओकर भक्ति नहीं जानत हस, ओकर शक्ति नहीं जानत हस, छोटे हस तब नहीं जानत हस, वो मोर शिव जी के धनुष हे। अउ शिव जी के धनुष ल ते तोड़े हस, तब का किहिस, "बालक बोल बध नहीं तोई, केवल मुनि जड़ जानहि मोय।" ते बालक हस, तेकर सेती मैं छोड़ देथों, नहीं ते अभी मोला नहीं जोड़त, मैं बाल द्रोही भी हों। बालक ल मारे में मोला हत्या नहीं लग सके, अइसे मैं मुनि हों। अब गुस्सा में जब चर्चा चलत मानस के राजा, तो बाबा गोस्वामी तुलसीदास का कथे, बड़ा सुंदर भाव से चर्चा करबो। आइए, प्यारा से भजन के सुंदर चर्चा हो अउ एक प्यारा से भजन आप सबके बीच में राखे के प्रयास करों। कलयुगी के भजन के सुंदर फरमाइश रहिसे, तो आइए, सुंदर भाव से कलयुगी भजन ला आप सबके बीच में राखे के प्रयास करों। क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है? क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है? कैसी है अनहोनी, हर आँख हुई है नम, छोड़ गया तू, कैसे जिएंगे हम? तू ही किनारा, तू ही सहारा, तू जग सारा, तू ही हमारा, सूरज तू ही तारा। जय जयकारा, जय जयकारा, स्वामी देना साथ हमारा। जय जयकारा, जय जयकारा, स्वामी देना साथ हमारा। कलयुग अइसन ज्ञानी हे, अरे धन मानो अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानो अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानो अभिमानी हे। राम नाम पाले, मुक्ति ला पाले। राम नाम पाले, मुक्ति ला पाले। मुक्ति ला पाले मनवा। एक बार गा ले ना हरि नाम मनवा, जिनगी तर जाही ना रे। एक बार गा ले ना हरि नाम मनवा, जिनगी तर जाही ना रे। माधवा रे, माधवा। अरे, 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 कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानो अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धन मानो अभिमानी हे। चार दिन के जिंदगी संगवारी। संगवारी, संगवारी, संगवारी। सिरतोन नइ होय गा ये लबारी। सही में। ये लबारी, ये लबारी, ये लबारी। राम नाम पाले, मुक्ति ला पाले। राम नाम पाले, मुक्ति ला पाले। मुक्ति ला पाले मनवा। आ रा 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 रा। भगवान दू ठन हाथ दे त कोनो ल मारे पीटे बर दे हे? ताली आज सब ये मंडप ल हिटन दे। ताने एको झन बजा के देखहू, फबथे धुन नी फबे। माताच मन ला कहाथों, भात साग रांधो त चूल्हा के आगू म ताली बजाओ त फबही। नहा के तरिया म पचरी म खड़ा ताली बजाबे त फबही। अपन के आदमी ल खाना परोस के सकबे, तान थारी के आगू म बइठ के से ताली बजाबे। तोर मुंह ल बूट ले देखही, बही होगे का रे, जिंदगी भर ताली नइ बजाय, अउ सोझे खेड़हा। इहां कोनो नइ कहे बही होगे, पगली होगे। ये कही भजन में लगन हे, ओकर सेती मगन हो ताली बजा। चलो, जेकर जेकर दू ठन हाथ हे त उठाव। उठान वो, कोकड़ा कस मत करो वो। हाँ, कोकड़ा अइसे रथे वो। हाँ, अब हाथ ल अइसे करो अउ शुरू हो जाओ। वन, टू, थ्री, फोर। कोले, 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 कोले। ओ, तैनारी नाना मोर नैनारी नाना, गोल्लर ह आगे। कोले कोले मतलब समझथो वो? कोले कोले मतलब धीरे धीरे, वो भगवान के नाम से धीरे धीरे ताली बजाना चाहिए। कइसे? सिया राम भजो सिया राम, अइसे, सिया राम, सिया राम, अइसे नइ बजाना हे, वो तो टेंशन उतारत हस का करो। चलो, शुरू हो जाओ। वन, टू, थ्री, फोर। हो, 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 हो। जिंदगी चल जाही ना रे। एक बार गा ले जा हरि नाम मनवा, जिंदगी चल जाही ना रे। मानवा रे, मानवा, अरे, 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 कलयुग अइसन ज्ञानी हे, तन मानव अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, तन मानव अभिमानी हे। तै, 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 धिरन बागिता। तै, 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 धिरन बागिता। धिरन बागिता, धिरन बागिता, धिरन बागिता। धन हावे तोरे कागज खोखा, अच्छा, ये हा खोखा, ये हा खोखा, ये हा खोखा। एक दिन तोला दिही, ये हा धोखा। सही में। ये हा धोखा, ये हा धोखा, ये हा धोखा। राम नाम गा ले, मुक्ति ला पाले, राम नाम गा ले, मुक्ति ला पाले, मुक्ति ला पाले मना। आजकल इसने भजन में ताली नहीं बजाय। आजकल कैसे भजन चलथे जानथो? आजकल के भजन, भक्तों हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। भक्तों हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। भक्तों हुई एंट्री, भक्तों हुई एंट्री, भक्तों हुई एंट्री। भक्तों हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। भक्तों हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। आ जाना, आना मेरे मन पुकारे। देर न हो जाए स्वामी, देर न हो जाए, देर न हो जाए स्वामी, देर न हो जाए। आ जाना, आना मेरे मन पुकारे। देर न हो जाए स्वामी, देर न हो जाए, देर न हो जाए स्वामी, देर न हो जाए। ये देर न हो जाए स्वामी, देर न हो जाए, देर न हो जाए स्वामी, देर न हो जाए। ये देर न हो जाए स्वामी, देर न हो जाए, देर न हो जाए स्वामी, देर न हो जाए, देर न हो जाए स्वामी, देर न हो जाए, देर न हो जाए स्वामी, देर न हो जाए। सियावर रामचंद्र की जय। तो रामचित मानस में परशुराम के चर्चा, जहां तक हमन कोशिश करत हन कि आप परशुराम के भाव समझो, लेकिन एक चीज अउ हे माता, जतका तुमन बैठे हो, संध्याकालीन बैठे हो, तब बतात हंव, काबर बात ह खुल गे तब के चर्चा। घर ला सुख शांति राखना तो का चीज करथो अभी तक? का हे हमर जीवन में? का धारणा हे? अइसे कुछ सीख के जाथन रामायण, सिर्फ ओतकी जानथन अउ नहीं कर पान। आज अहंकार ला तोड़े बर परशुराम जी कर, लेकिन का करना चाहिए? घर ला, मोर तनी ध्यान दो न वो। मोला देखो न वो, बहुत फेयर लवली लगा के बैठे। घर ला सबसे जगह तीन स्थान ला सदा तुमन पवित्र राखे करो माता। का का? सबसे पहली अपन घर के रसोई। रसोई में किसी प्रकार के व्यक्ति को लेके नहीं जाना चाहिए और हो सकथे हर समय रसोई में दूध, दही, घी, मक्खन, शक्कर रखना चाहिए। सुनत हो? हाँ, हाँ, रखे करो। दूसरा स्थान अपन घर के बेडरूम। बेडरूम सुतथन ते कुरिया वो, कोनो भी व्यक्ति लेके मत जा करो, सुनत रहो। अउ हो सकथे वहाँ, हाँ, अउ हमर मन के माता बहिनी मन के, दीदी मन के आदत हे, बला लिही, पलंग में बैठा लिही, गोदरेज लहे लिही, एदे लुगरा हमर काकी सास घर के, एदे हमर जेठानी घर के, एदे हमर देरानी घर के, ओ कुरिया भर बगराए हो देखात रहे। एको घाव सोचथो रहा कि लुगरा कार में हमर घर में वास्तु दोष जही कि सोचथो? नहीं सोचो, एला जान ले रहा, नहीं लेके जान। तीसरा स्थान अपन घर के देवता कुरिया, देव स्थान, जो देवता रखे हो, वो स्थान, तीन स्थान में कदापि किसी व्यक्ति को लेके मत जाया करो। और कसम, कदम और कलम। कसम सोच समझ के खाए करो, कदम सोच समझ के रखे करो, और कलम कोनो जगह चला तो सोच समझ के चला के। ये तीन चीज ला कलयुग में जानकारी देना हे, बतात हंव। अब एक ठन चीज अउ माता, एक लोटा पानी दरवाजा में रखे करो, रामायण सुनथो त। हाँ, काक सेती राखथे जानथो लोटा के पानी? वास्तु दोष, नजर डीठ सब ला वो खींच के राखथे, ओकर सेती एक लोटा पानी राखथे। दिन भर रथे, रात भर रथे, बिहना उठथो दुवार ला बहारे बर तो पानी सामनेच के दरवाजा में डाल दे करो, फेर एक लोटा पानी रख दे करो, राख के देख दे। कहीं के नहीं कर सको, पूजा पाठ थोड़ी करवात हूँ, उपास थोड़ी करवात हूँ। अतकी ल त कर। रामायण सुन के गे हस त। हाँ, अतकी ल कर। तुलसी के पौधा रहना चाहिए। तुलसी के पौधा 12 महीना हरियर नहीं, 5 साल, 6 साल, 10 साल तोर में क्षमता हे त राखबे, ओकर बाद तुलसी के फायदा ल देख, तोर घर में कैसे कैसे होही। हाँ, अउ हमन का करथन, हर साल नया पौधा तैयार करथन, हर साल नया हे कि छोड़थन, सोचबे त करके देख भाई। कहाँ कहाँ रुकिस भगवान, देखे हस? रामायण सुनथो। भवन एक पुनि देख सुहावा, हरि मंदिर तहाँ भिन्न बनावा। विभीषण महाराज जी के सोने का स्थान अलग था और अलग से भगवान के कमरा रहिस। अउ भगवान बजरंग बली सब रोकिन, रुक जा, आराम कर ले, कोई जगह नहीं रुकिस, लेकिन रुकिस कहाँ? रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय, नौ तुलसी के वृंद तहाँ देख हरष कपिराय। हाँ, तुलसी पौधा ल देख के रुकिस। त ये तुलसी को इसने, अच्छा, अउ सब बुता करे करो, काकरो चप्पल ल झन चोराए करो। बता दे। अउ चप्पल चोरी हो जाथे, बिना चप्पल के घर चल दे करो, भैया मन हो चाहे दीदी मन, बता दे। हाँ, कतको नावा रहा हो सर। हाँ, लेकिन ओला पहन के नहीं जाना चाहिए। काक सेती जानथा, ये गुठवा के नीचे में शनि के वास होथे, अतका अतका हथेली में शुक्र के वास होथे। त लक्ष्मी माता विष्णु भगवान के पाँव ल दबाथे, कति करा ल दबाथे, गुठवा करा ल। काक सेती, मान लो जा शनि देवता होही, ते शुक्र के भार परही, त शनि देवता भागथे, ओकर सेती गुठवा करा ल दबाथे। आज ले तहू मन जान ले रहा, जब भी तुमन अपन पति देव पाँव दबाहू, त गुठवा करा ल दबाहू, अउ अब्बड़ पीथे खाथे, त ओकर टोंटा ल दबाहू। मतलब सही के नहीं कहा तो ठट्ठा मत, कहे कि चपक मत दो। अब मानस में बात नहीं लिखा है, लेकिन करन कइसन का, काबर बतात हे? बतात अभी तक ते कथा सुने हे, लेकिन एको घांव ये मन ला करके देख, तब तो कोई मानसिक कार्य है। सुबह 4 बजे से लेके 6 बजे तक नहाथे, तेला ब्रह्म स्नान कथे, 6 के 8 बजे तक नहाथे, ओला देवता स्नान कथे, अउ 8 के पार जतका नहाथे, तेमा राक्षस हे कको नहाथो तुमन जानो। अउ महू नहाथों 9-10 बजे। गोठियाथे ते मत जा। हाँ, महू नहाथों। लेकिन ये सब चीज शास्त्र में ऐसे नहीं, मानस में नहीं लिखा है, तेकर सेती नहीं। ये बात मतलब हमला सीखे लागी। कैसे? ये मन अलग-अलग पुराण के चर्चा है। का? अच्छा, ये बताओ, सुअर के प्रकार के होथे? कोन जानथो तुमन? सुअर ल के प्रकार के देखे हो? एक ठन अंग्रेजी सुअर, एक ठन देसी सुअर, इसने कहू। चार प्रकार के सुअर होथे। अब बतात हों काला काला के सुअर। पहली सुअर कुकरी हे, मुर्गी हे। त वो कड़ा कुक्कड़ सब ल साफ करथे, तो पहली सुअर मुर्गी ल माने गे। दूसरा सुअर मछली ल माने गे। वो काला साफ करथे, पानी के जतका गंदगी ल साफ करथे, ओकर सेती ओला मछली ल दूसरा सुअर माने। तीसरा सुअर स्वयं सुअर हरे, जो तुंहर गली के गंदगी ल साफ करथे, सुअर। अउ चौथा सुअर मनुष्य हरे, ये तीनों ल साफ कर देथे। एकर बारे कहीं नहीं बाँचे, न वो कुकरी बाँचे, न मछली बाँचे, न वो सुअर बाँचे। 12 नंबर भगवान कसम। त कोई गलत तो नहीं बोलत हे बोलने वाला, तोला भले लागत। अच्छा, व्यंग बात, त कोन व्याख्या करना पसंद करथे? चापलूसी, काबर चापलूसी करबे? चापलूसी कर, कोनो नेता के चापलूसी करबे? अरे चापलूसी करबे त ओकर चापलूसी कर, जेकर बनाए हे। तोर बनाए ला 12 महीना अपडेट करे लागथे। फेसबुक बनाए हे, मोबाइल बनाए हे, इंस्टाग्राम बनाए हे, व्हाट्सएप बनाए हे, 12 महीना अपडेट करथे। मोर मेमोरी फुल हो गे। भगवान एक बार बनाए हे हमला, नाक कान डबल अपडेट करे के जरूरत पड़त हे? बिल्कुल नियम से। कान में छेंका दे हे, नाक आगू। कई झन छेंका ल काबर दे, छेंका सोच समझ के दे, ओला मालूम हे 70 साल 80 साल होही तहाने एकर आँखी नहीं दिखे, चश्मा लगाही, अरझाही का में। ये दे छेंका, नाक ला आगू म दे हे, जान डारे सामने गंदगी हे क्या। अउ उही नाक ला तोर कनिहा के बगल में दे देतिस त। हाँ, भात खाए के बेर कोनो बसनहा साग रहितिस तेला अइसे लानथे, अउ साग ला पहिली तोर कनिहा म सुंघाथे, तेकर बाद खाथे। के घांव सुंघाथे, ओ के घांव खाथे। भगवान कोई गलत नहीं बनाए। और भगवान सोच समझ के चर्चा के लिए एक चीज मैं कहना चाहत हूँ, काकरो कोई बुराई करे, सब प्रकार के चर्चा होथे, ओकरे सेती रामायण। आध्यात्मिक भी होना चाहिए, सब होना चाहिए, मनोरंजन भी होना चाहिए, लेकिन आज अतका मनोरंजन हो गे त आदमी मनोरंजन में निकाल दिस। हाँ, सब ला मनोरंजन। ये सब चीज में नुकसान काकर होथे जानथस? दोष हमला एकरे मन के लगथे, हमला रामायण वाला मन, अउ आप ला भी लगे। अगर आज कोरोना आइस त काकर गलती? विदेश के? नहीं, हमर स्वयं के गलती। धरती दाई के विचार करके मैं चर्चा कर रहे हूँ तुम्हर मन के बीच में। पहली हमर सियान मन एक फसल कमाए, धान ला खेत में पूजा करे, पैरात में लानतिस त कोठार में पूजा करे, मीस के सकेत घर में पूजा करे, तीन घांव दिया जलाए। एक साल कमाए, एक फसल 4 महीना, 4 महीना कमाए, 2 साल 3 साल के जुन्ना धान ला कुटवा के खाए, पौनी पसारी दे डारे, बीजहा भत्थर राख डारे, अउ 4 महीना मीत मितान समधी सियान घर किंजर डारे। अउ हर रामायण भागवत गीता होतिस तेमे 5.25 कट्ठा, 10 कट्ठा धान ला चढ़ाए। आज दू फसल कमात हे। एको जगह अनाउंसमेंट में सुने हस बलदेवपुर में? आखिरी में होथे का? कुछ नहीं। तोर गांव नहीं, मोरो गांव। अउ लक्ष्मी माता के चारा ला आगी लगा, पैरात में आगी लगे त हमर सियान मन दौड़त बस्ती भर जाके बुझाए, पैरात में आगी नहीं लगन दे। आज हमन पैरात में आगी लगाथन खेत में। निंदानाशक छीत के वो घास ला मारथन, धरती दाई किलबिला जाथे। 6 बजे के बाद नांगर नहीं जोते हमर सियान मन। हाँ? रात भर ट्रैक्टर चलथे, गदगिद गदगिद बिहना रोपा लगही। एको कन सुतन देथस? अब भी कमा सके रहने दे। हमरे मन घर के बतात हों ना, तुमन मत सोच। अंग्रेजी पढ़ना गलत नहीं है दाई हो, अंग्रेज मन के संस्कार ल निभाना ये गलत है। अंग्रेजी पढ़ाने वाला टीचर दुनिया ल बाजार समझथे, संस्कृत अउ हिंदी पढ़ाने वाला टीचर दुनिया ल परिवार समझथे। बाजार में व्यापार होथे, परिवार में प्यार होथे। आज हमन अंग्रेजी पढ़ा के संस्कार ल खतम कर दे। हाँ? अंग्रेजी पढ़ाने वाले टीचर हमर लइका मन ल पढ़ात हन, महूं पढ़ात हंव। ओइसने मत के बोलत हे भैया समझदार हो। वाह, टीका का रे, बढ़िया हे, नहीं कहा तो हमरे घर मन जीत जन जाए। 12 महीना सिखोत हन ते। जाके देख, अंग्रेजी पढ़ाने वाला टीचर बिहना का कही स्कूल में? सुबह उठते ही क्या करना चाहिए अपने बड़ों को? गुड मॉर्निंग बोलना चाहिए। तो लइका सुत उठ के बोलही, "गुड मॉर्निंग पापा।" तो ओकर पापा का, "खुशी रह बेटा" कही। ओइसने कही तो ओकर लइका स्कूल नहीं जाए। तो ओकर लइका घलो का कहना पड़थे ओकर पापा ला, "गुड मॉर्निंग बेटा।" बस दू ठन गुड मॉर्निंग आ कइसे पकड़ा गे, खतम। लेकिन हमर संस्कृत अउ हिंदी के जो टीचर हे ते का कही, सुबह उठते ही क्या करना चाहिए? अपने दोनों हाथ को जोड़ना चाहिए और जोड़कर क्या करना चाहिए? अपने बड़ों को प्रणाम करना चाहिए। तो अपने बड़ों को कैसे प्रणाम करना? तो क्या मिलेगा आपको? आशीर्वाद मिलेगा। कैसे मिलेगा? बोल के देखिए। प्रणाम भैया, खुश रहो भाई, जय श्री राम भाई, राधे राधे भाई, कुछ तो बोलही का? आज अंग्रेज मन के शिष्टाचार ला मानत मानत आज विचार करके देखो, कतका कन मानत हन, सब हमर अंग्रेजी हे। संस्कृति एको ठन नहीं हे। पंजाबी आही इहाँ ले खुश हो जाही, खड़ा हो जाबो हम सब के, पंजाबी आया है भैया, दाढ़ी बढ़ाए, पगड़ी बांधे, माला पहिनाबो, मस्त। मुसलमान हे, आधा टोपी लगा के दाढ़ी बढ़ा, मुसलमान है भैया, आइए, आइए। हमर छत्तीसगढ़िया ल शरम लागथे धोती पहिने बर, चंदन लगाए बर। महाराज तक ह जींस पहिन के बइठे रथे, जबकि तोर पहचान हिंदुत्व के धोती अउ चंदन हे। येला लागथिस, हाँ, धोती अउ चंदन पहिन के पूजा करथे ते हमर धर्म के हिंदुत्व आज कहाँ गे? त खाली हमन रामायण पढ़बो, व्याख्या करबो, अउ व्याख्या करके ते हा जाके देख, अभी बुलाए रहिस हमन ला। अब पूछबे, कोन ला बुलाए रहिस जानथस? तीन चार मंडली ला। कोन कोन ला? मैं सौभाग्य मानथों ओकर मन के मोला बराबर समझिस। नंद कुमार साहू जी सोर संदेश, हाँ, फन्नू बैरागी जी ला, अउ सोनसाय टोला जी, पारस मई ला, कहाँ कांकेर। रावण के पूजा होत हे, राम के पूजा नहीं होत हे। जाके देख, 15 झन, 20 झन सुनइया, जतका, हाँ, जतका जो अलग-अलग धर्म हे, अलग-अलग जो विद्वान हवे, ते मन जा जा प्रचार करना शुरू कर दिस। ओकरे सेती लिखे हे, "कलिमल ग्रसे धर्म सब लुप्त भय सतगन, दंभहि निज मति कल पकरी प्रगट किए बहु पंथ।" पाखंडी का जमाना होगा, पाखंडी के पीछे लोग भागेंगे। अउ वास्तव में आज पाखंडी हे, तउन ओती जाके मंदिर तैयार कर दिस, हमर राम ला लुप्त करे ल धर लिस। सिर्फ व्याख्या प्रधान नहीं है, हम किसी भी तरह से समझें कि हमारे हिंदू, हमरो शंकर भगवान में ताकत है, हमरो बजरंग बली में ताकत है, हमरो राम में ताकत है, लेकिन ओकर ऊपर विश्वास दिलइया कोनो अच्छा भगत है? नहीं है। ते अयोध्या के मतलब समझत हस, लंका के मतलब समझत हस, सिर्फ अयोध्या लंका के मतलब मत समझा। यहाँ एक ऐसा रणनीति तैयार होत हे। आज आदमी मंत्र ऊपर विश्वास नहीं करत हे, न तंत्र ऊपर विश्वास नहीं करत हे, यंत्र ऊपर विश्वास करत हे। और जितना यंत्र जात हे, ओतके पीछे पीछे षड्यंत्र आत हे। हाँ, घर घर षड्यंत्र शुरू हो, एक दूसरे में बुराई चाहिए। तो रामचरित मानस करा रहे हैं, तो कहीं ना कहीं जाके हमरो कुछ कमजोरी, हमला का करना है? तो भगवान राम भरत ला बोले रहिस, भरत 14 साल तक शासन करबे, लेकिन कभी कभी ये सोचबे, कभी कभी पूरा समाज गलत रथे, बुटुर बुटुर देखत रही, अकेला तोला रण में जाना पड़े। हाँ, पूरा समाज गलत रथे। तो भरत पूछिस, कति करा गलत रहिस पूरा समाज ह भई, बड़े भैया कि राम गलत। तो राम किहिस, जस समय में 14 बरस के बनवास, पूरा अयोध्या किहिस आ, हाँ, मोर माँ किहिस आ, मोर बाप किहिस आ, एक झन भर बोलिस मोला कैकई ह तें जा। अउ ओकर नियम ये रहिस, मोला पूरा समाज के बात ल मानथे हो, तो आज अतका बड़ कारज जेकर लिए मैं जन्म ले रहेंव, ते पूरा होतिस? नहीं होतिस। अउ अतका बड़ कारज काबर मैं जन्म ले रहेंव? विप्रधेनु सुर संत हिता। अभी प्रसंग चलत रहिस। हाँ, लीन्ह मनुज अवतार। इकर मन के कल्याण होतिस भरत, तो कभी कभी पूरा समाज ह बुटुर बुटुर देखत रही, तोला अकेला लड़ना पड़ही, ओकर समाज ल मत देखबे, तोला अकेला जाना पड़ही। तब भरत जी ओकर बात ल ध्यान में धरिस मानस के राजा। तो मानस के चर्चा, ये व्यंग की बात नहीं है, हमर जानकारी है, हमला जानना है। रावण के भी चार वेद छह शास्त्र है, खराब रावण नहीं है। रावण दसरहा के दिन कोन ला मारे जाथे, तेला भी नहीं जाने, हमन पुतला ला मारथन। रावण मारे जाथे, रावण, अरे कौन है रावण, कहाँ है, कैसे? ये भाव रामचरितमानस में होथे, मानस के राजा। और बड़ा सुंदर चर्चा है, और चर्चा के साथ में भी मोर समय बिल्कुल ध्यान दे रहा दादा, और सुंदर चर्चा के साथ चलो कि आइए छत्तीसगढ़ के कल्चर में हमर भैया मन ला संगम मानस परिवार के सुंदर चर्चा हो। और बहुत धन्यवाद देत हूँ सरपंच भैया जी मन, और मोला आप बलदेवपुर के मंच के काबिल समझे हो, अइसने मया दुलार मिलाए रहा। तो आइए, आज हमर वो छत्तीसगढ़ के कल्चर जेकर लिए मोला बुलाए हो। छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ी नहीं बोले। हाँ, एक झन रस्ता पूछे नु कर, बलदेवपुर कति तनी जाही, कइसे गोठियाही जानथन? देखो कर, बताए के तरीका ल दे। ए दे तनी। इधर से सीधा जाना। देखो कइसे बता, इधर से सीधा जाना, वहां जाके ऐसे बुलक जाना कथे। ये बुलक जाना काय? तहान ओती जाके झपा जाना कथे। नहीं सोझ जाना भाई, आगू नहीं तो इधर से सीधा जाना, वहां जाके ऐसे बुलक जाना, तहान ओती जाके झपा जाना। ते विचार करके देखो, बोले में लाज लगनी, छत्तीसगढ़ी भाषा है का? हाँ, कई झन अइसे मोला पूछत रहिथे, "हव जी, रावण के 10 ठन मुड़ी रिहिस, कइसे सुतत होही?" कथे ले, कोन ला का चिंता, तोला सुतई चिंता रहिथे। रावण 10 ठन मुड़ी लगा के बलदेवपुर में किंजरत रिहिस। मैं कहूँ, कोपर कस मढ़ा देथे जी, छत का सुतथे ते अलथी कलथी लेथा, रावण नी ले। अब देख लो, 10,000 के मोबाइल धरे, ओकर लइका गाना सुनत रहिथे। आज काकरो लइका ल नी बोल सकत। हाँ, भले वो ह कुली कबाड़ी करत हे, लेकिन ओकर कर 20,000 के मोबाइल रहिथे। हाँ, बस जानो मानो कंप्यूटर में काम करथों कस, कर्जा करके ले रहिथे। 10,000 के मोबाइल, ओकर लइका गाना सुनत हे, ओकर बाप बुटुर बुटुर देखत हे। काकरो लइका ल नी बोल सकत। एक झन ल बोल पारे हों, "मोर बाप के आगू में बीड़ी पीथस रे।" तो टूरा काय के जान, "का तोर बाप पेट्रोल पंप में आगी लग जाही?" कथे ले। मैं कहेंव, "पेट्रोल पंप नहीं होय गा, ते त आगी लग जाबे।" 10,000 के मोबाइल धरे गाना सुनत, का गाना? अरे गाना सुनाबे तेला सुना। नदिया नरवा जंगल झाड़ी, बर पीपर के छांव रे, सुमत के जहाँ बस्ती बसे हे, छत्तीसगढ़ मोरे नाम रे, छत्तीसगढ़ मोरे नाम। एला सुना, अब एला नहीं सुना, तेला सुना। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया, महूँ पांवे परंव तोरे भुइयां। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। एला सुना। अब एला नहीं सुना, तेला सुना। मोर संग चलो जी, मोर संग चलो। ये गिरे परे हपटे मन, ये परे डरे मनखे मन, मोर संग चलव जी। एला सुन, 10,000 के मोबाइल धरे ओकर लइका गाना सुनत, अउ का गाना? वो ये हे कि पुष्पा राज, तेरी झलक सेल्फी, अउ टेड़गा कर देगे, तो बने रहिते टेड़गा हो जा तो बने बने। नहीं तेला सुना, सुआ, करमा, ददरिया, बांस गीत, बसदेव, भोजली, आल्हा, पंडवानी, जब ये गीत ला चलाबे तो हमर छत्तीसगढ़िया कस लागथे। अउ का का गाना हे? हाँ, बसदेवा जब मांगे आय मोहटा में तो कइसे गाथे? जय हो गौंटनिन, जय हो तोर, अंगना में राखे महिमा तोर। पोखा पोखा सेमी ला टोर, आधा ला मोर खाय बर जोर। तिही सियान अउ तिही धियान, तोर घर में आही संतान, बुढ़गा बइला ल दे दे दान। जय गंगा, जय हो। जय हो गौंटनिन, जय हो तोर, अंगना में राखे महिमा तोर। पोखा पोखा सेमी ला टोर, आधा ला मोर खाय बर जोर। जय गंगा। एला बसदेवा गीत कथे। इसने भोजली हे, त भोजली कोन हे? डोकरी दाई हे। त डोकरी दाई करा का गीत गाना चाहिए? दुलार। त दुलार गीत ला कइसे गाथे? देवी गंगा, देवी गंगा, लहरा तुरंगा हो, लहरा तुरंगा, हमरो भोजली दाई के भीगे आँखो अंगा, आहो देवी गंगा। एला भोजली कथे, काबर डोकरी दाई। त आजकल के गायक मन कर कर कइसे गाना गाथे जानथस? भोजली माता करा, ते लक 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 दिखथस दाई, तिरछुल धर के आथस। त डोकरी काला लक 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 दिखही, अउ काला बिचारी वो तिरछुल धर के। वो गाना दुर्गा मैया करा गा, ते लक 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 दिखथस दाई, तिरछुल धर के। वो दुर्गा मैया ल फबही, ये सियानिन माता करा मत लक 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 कर। अब अइसने गाना बांस गीत हे, त बांस गीत ला काय, अब तो गवैया नइ हे। पहिली इसने आय चौरा म बइठ के गाय, अब मोहरी बरोबर बजाय बांस ला, अब बढ़िया सुंदर कथा बताय महाभारत के, श्री कृष्ण के। अब बांस कइसे बजाय जानथो? हरे हरे, इही डोंगरी मा बसे हे बसुरिया सुंदर बांसुरी बजाए हो, गोपी ग्वालिन सन में कन्हैया सुंदर रास रचाए हो। हाँ, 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 हाँ। हरे हरे, मैं बांस गवइया नइ हों, बतात हों तुमन ला, इसने गाथे। अब इसने आल्हा गीत, अब तो आल्हा गवैया नइ आय। आल्हा कइसे गाय? गवैया ल जो सजा, सुनैया ल जो सजा, वीर गाथा रही। अब कइसे गाय? राजा रिहिस दशरथ ओकर चौथे प्राण आइस ये, भाग ओकर अइसन जागिस, भाग ओकर अइसन जागिस, चार बेटा पाइस ये, भाग ओकर अइसन जागिस। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न नाम ला धराइस ये, ये भुइयां के भार हरे बर, ये भुइयां के भार हरे बर चारों भैया आइस ये, ये भुइयां के भार हरे बर चारों भैया आइस ये। एला आल्हा गीत कथे। अइसने एक ठन गीत अउ नंदात हे। का गीत? देवार गीत। का गीत? देवार गीत। अब तो देवार मन नइ आय, पहिली देवार देवरनिन मन आय, भले देवार देवरनिन रिहिस, लेकिन गोदना गोदे जन्मदिन के चिन्हा। एकर प्रजाति कइसे रिहिस? एकर प्रजाति रहय, नान नान कान हे, सुरा ओकर नाम हे, मुंह सुटवा हे, पीछू ठुठवा हे। नान नान कान हे, सुरा ओकर नाम हे, मुंह सुटवा हे, पीछू ठुठवा हे। दरवा दरवा घूमत हे, माछी कुछी झूमत हे, पानी म बुड़े हे, नसा म चुड़े हे, खोर खोर करत हे, विटामिन ल झड़त हे, करिया करिया पीठ हे, सहर बर ठीक हे। अइसने देवार ह कहाय। अब आ हे सरांगी ल धर के गाना गाथे, कहाथे, चाय में शक्कर का, शहर में टक्कर का, नाच में जोकर का बड़ा ही महत्व है। हरी, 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 हरी। अरे कुत्ता में पूंछ का, मर्दों में मूंछ का, पैंट में जींस का बड़ा ही महत्व है। हरी, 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 हरी। अरे सब्जी में आलू का, जंगल में भालू का, नदी में बालू का और बिहार में लालू का बड़ा ही महत्व है। हरी, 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 अरे जानवर में ऊंट का, जूता में बूट का, फैशन में सूट का बड़ा ही महत्व है। हरी, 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 हरी। अरे खुशी में शादी का, कपड़ा में खादी का, अदालत में बर्बादी का बड़ा ही महत्व है। हे। हरि हरि हरि। अरे मार में डंडा का, काशी में पंडा का, हिमालय में ठंडा का बड़ा ही महत्व हे। हरि हरि हरि। अरे फूल में गुलाब का, गीत में आवाज का, पक्षी में बाज का, नशा में शराब का और समाज में जात का बड़ा ही महत्व हे। हरि हरि हरि। अरे देश में नेता का, परिवार में बेटा का, कंपनी में टाटा का बड़ा ही महत्व हे। हरि हरि हरि। अरे फाइट में चोट का, नियत में खोट का, चुनाव में वोट का बड़ा ही महत्व हे। हरि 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 हरि। अस्पताल में डॉक्टर का, अधिकारी में कलेक्टर का, पिक्चर में डायरेक्टर का बड़ा ही महत्व हे। हरि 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 हरि। अमेरिका में डॉलर का, कुर्ता में कॉलर का, क्रिकेट में बॉलर का बड़ा ही महत्व हे। हरि हरि। अरे पौधा में जड़ी का, रोटी में पुड़ी का और हाथ में चूड़ी का बड़ा ही महत्व हे। हरि हरि। अउ आए हे देवार अउ गाना गात हे। का गाना? देवार गाना। हाँ, चलिए लेके चलन। क्या बात, क्या बात। सब बर त मैं पारस पटेल हों, लेकिन आज हमर बलदेवपुर बर, हमर संगम मानस परिवार बर, हमर उद्घोषक भैया बर, माइक वाला बर, सब झन बर मैं आज पारस देवारे बन जात हों। गाना गात, गाना गात ले देवार बनत हों। अच्छा, देवार कइसे? जेला जेला पइसा चढ़ा के मन हे चढ़ा दो दई हो, काबर मांग जांच के खात हों। मोर अब्बड़ अकन लोग लइका हे, मोर नइ हे, मोर सुरा के 25-30 ठन पीला हे, दू चार ठन पीला धर के हो कि इसने कथे देवार। अच्छा, सब बात बने बने, मैं आए हों देवार, ह मोर देवरनी नइ आए हे। त ये भाव देवार करथे। आइए, प्यारा से भाव, देवार गीत कइसे गाथे। देवार के का तरीका हे? रामे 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 राम। हरि भजन नहीं गावे रे संगी, बेड़ा पारी नहीं होवय। हरि भजन नहीं गावे रे संगी, बेड़ा पारी नहीं होवय। ये दे रामे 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 राम राम हरि। ये दे रामे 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 हरि। ये दे रहा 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 यह। ये दे रहा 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 यह। हरि भजन नहीं गावे रे संगी, गधा जनम तैं आबे। गधा जनम तैं आबे रे संगी, गधा जनम तैं आबे। सेल लोढ़ा ला लदा के तैं चिपो चिपो नरियाबे। चिपो चिपो नरियाबे रे संगी, चिपो चिपो नरियाबे। हरि भजन नहीं गाबे रे संगी, कोलिहा जनम तैं आबे। कोलिहा जनम तैं आबे रे संगी, कोलिहा जनम तैं आबे। आधा रात के खावा खावा मा हुआ हुआ नरियाबे। हुआ हुआ नरियाबे रे संगी, हुआ हुआ नरियाबे। रामे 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 राम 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 हरे। ये दे रामे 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 हरे। ये दे रहा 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 या। ये दे रहा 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 या। ये दे रामे रामे हरि। ये दे रामे रामे हरे। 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 ये दे रामे हे रामे, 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 ये दे रामे रामे हरे। बोल दे सियावर रामचंद्र की जय। बोल सियापति रामचंद्र।